मुरली मनोहर धरोहर धर्मवा के अधर्म के दिया ना बुताई ल जाता गीता के ज्ञान तीता लागत बलोगवा के तरहिया अधर्म के सबका सोहाता पाप बा सवार हार होत बा सच्चाई के झूठे के लहरत बा सगरो पताखा भगतन धर्म के बचाव जल्दी आवहे विधाता। कितना बढ़िया एगो गाना के भाव हो बबुआ भैया ई प्रभु के प्रभुताई रे सब कला ओ साहेब के रिमोट में बावे तो सब कला साहेब के रिमोट में बावे सारा दुनिया माया के पेटी कोट में बावे देखे नाच के रउआ शिकायत जहाँ तक करत हम कहतनी कि के ना नाच ताल खत्म होई बैठ जाई बैठ जाइए हम कहतनी के ना नाच भगवान भोले दानी न चले तांडव के नृत्य कइले कन्हैया जी न चले विष्णु भगवान विश्व मोहिनी रूप धारण करके साड़ी पहन के नारी बन के न चले पूरा ब्रह्मांड नाचेला जब देवता लोग साड़ी पहन के नारी बन के नाचता तो हमनी के आम मनुष्य धोती कुर्ता जींस पैंट पर नाचता नहीं कौन गुनाह बाकी रउआ जब नाचे नहीं खे आवा लोमरिया पहले 2-4 बजे छौकल अंगूरवा आ ना चौपल नु तो कहती है कि छोरो अंगूर खट्टा है राम जलम जी की ओर से पुरस्कार मिलल बा हन तक ना रउओ मन हो नाचे लेकिन रउआ से नाच होत नहीं देखी जेकरा धने ना रही वो लुटाई कहाँ से जेकरा नोहे ना रही वो बकोटी कहाँ से जेकरा बारे ना रही वो ककही से झारी कहाँ से तैसे व्यास जी आप जलिए मत बराबरी करिए आप में ही मार रहे हैं और ये चीज हमको अच्छा लगता है ये मैंने उस मंच पे भी बोला था कि डायरेक्ट किसी पे खुल कर ये वार नहीं करते हैं ये दिस इज स्वीट पॉइजन यह मीठा जहर है
पीएम तो बड़ा मीठ लगी लागी लेकिन हेजा जाई नु हाँ तो बुझाई कि लाद में कोनो छुरी मार के नचावता। हाँ अनाजे सरादी है। यहाँ के कहत नहीं कि रविंद्र भैया के लगे कि कतना जना व्यास लोग के पेट में अन्न सरता राम राम मैंने जौन खा ले वो अभी ले सरता मैं महाराज उगल के बाहर निकल गई कि अभी ले सरता कहिया खेत में माटी हो गल होई सरे में या गोले में जमीन आसमान के अंतर बा। रोशन राज जौन कहेले सच्चाई कहेले झूठाई ना कहे वाह वाह दे परफेक्ट बात सुने के होखे नु तो हमरा एगो रउआ चेहरा में लौके नहीं कमलेश देहाती एक ऐसा कलाकार है कि वजनगर बात कहते हैं बाकी हो ही तो बोला ही ना वो 8 गो बात कही 8 सेकेंड में देहाती तू गावत तारो तो बुझाता कि कैसे दूत गावत सही नहीं है। व्यास जब भाषण करे तब बुझाए जे कि बाघ टकरत होखे आ जब गावे तब बुझाए कि ओकरा मुंह से मध चुअत अंतरा के भाव हो बबुआ कैसे कि पाप औरी पुण्य से बा यार सुता दो अच्छे फ्राइडे बड़ूगा आगे चलत दे तार भारी नहीं खेनो लेते के परी लेते के पाप औरी पुण्य से बा स्वर्ग औरी नरक छोटी चुकी गलती से पड़ जाला फरक पाप औरी पुण्य से बा स्वर्ग औरी नरक पाप औरी पुण्य से बा स्वर्ग औरी नरक छोटी चुकी गलती से पड़ जाला फरक अरे तकरनी गिनवले बड़ छोट में बाटे छोट में बाटे करनी गिनौले बड़ा छोट में बाटे सारा दुनिया माया के पेटी कोट में सारा देखे तो जगदम्बा भैया पुरस्कार देने हैं पैसा लो आशीर्वाद स्वरूप पुरस्कार दिले बानी रवि कुमार जी की ओर से 100 रुपया पुरस्कार बा। देखी हम घरे के हैं आ जितना हमरा रुपया मिल जाता उतना रुपया मिलता तनी बैठबू का काहे नहीं खे मिलो काहे के रउआ पास कलाकारी तनी जी रहलिए होता जी रहलिए कलाकारी होता। फिर हमारे सुमित भाई हमरा का पुरस्कार दिले बाड़न हार्दिक अभिनंदन रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगे ए बबुआ फिर बेंजू के क्यों पका रहा है हमार सूजी उठ बैठ कैसे कि रोशन राज बात पूछे ले विशाल से रोशन राज पूछस हृदय विशाल से काहे भोजपुरी नीचे जात बा पताल से तब बाउरे लोगावा
बुरा लोग हरे असली लाके रे अरे सपोर्ट में बाटे बुरा लोग अश्लील के ही सपोर्ट में बाटे और सारा दुनिया माया के पेटी कोट में बाटे।